കുട്ടികൾ നന്നായി പഠിക്കാനും പഠിച്ചത് ഓർമ്മയിൽ നിൽക്കാനും ആവശ്യം വരുമ്പോൾ വിദ്യ പ്രയോജനപ്പെടുത്താനും വിദ്യാലക്ഷ്മി സ്തോത്രം ദിവസവും ജപിക്കുക അഷ്ടലക്ഷ്മി സ്തോത്രത്തിൽ നിന്നാണ് നമ്മളീ വിദ്യാലക്ഷ്മി സ്തോത്രം എടുത്തിരിക്കുന്നത് അഷ്ടം എന്ന് പറഞ്ഞാൽ എട്ട് എന്നാണ് അർത്ഥം എട്ട് ലക്ഷ്മിമാരെക്കുറിച്ചുള്ള സ്തോത്രമാണ് അഷ്ടലക്ഷ്മി സ്തോത്രം നമുക്ക് ബാക്കി ഏഴ് ലക്ഷ്മിമാർ ആരൊക്കെയാണെന്ന് ഒന്ന് നോക്കാം ധനലക്ഷ്മി ആദിലി ധാന്യലക്ഷ്മി ധൈര്യലക്ഷ്മി ഗജലക്ഷ്മി സന്താനലക്ഷ്മി ജയലക്ഷ്മി വിദ്യാലക്ഷ്മി ഇതാണ് അഷ്ടലക്ഷ്മിമാർ विद्यालक्ष्मि स्तोत्रं जिका प्रणतसुरेश्वरि भारतिभार्गवि शोकविनाशिनि रत्नमये मणिमयभूषित कर्णविभूषण शान्तिसमावृत हास्यमुखे नवनिधिदायिनि कलिमलहारिणि कामिदफलद हस्तयुदे जय जय हे मधुसूदनकामिनि विद्यालक्ष्मी सदा पालय मा प्रणतसुरेश्वरि भारति भार्गवि शोकविनाशिनि रत्नमये मणिमयभूषित कर्णविभूषण शान्तिसमावृत हास्यमुखे नवनिधिदायिनि कलिमलहारिणि कामिदफलद हस्तयुदे जय जय हे मधुसूदनकामिनि विद्यालक्ष्मी सदा पालय मा प्रणतसुरेश्वरि भारति भार्गवि शोकविनाशिनि रत्नमये मणिमयभूषित कर्णविभूषण शान्तिसमावृत हास्यमुखे नवनिधिदायिनि कलिमलहारिणि कामिदफलद हस्तयुदे जय जय हे मधुसूदनकामिनि विद्यालक्ष्मी सदा पालय मा